बिस्मिल्लानाइम्स तो विचुअल अकेडमी दिस तो इज़ इंस्ट्रकटर इमरान अबासी स्टूडेंट्स अज अस नए टॉपिक क्लियर कहतेस इन दूस ऑफ वर्ब्स हम वर्ब्सेंस में घने कद्र मन गलत इस्तेमाल किया वे उनका घड़ा पहलू हूं या तो कुछ वर्ब्स अस गलत हणदाऊँ उन फर्स्ट फॉर्म थर्ड फार्म गलत हणी छाऊँ या असां वरी उनजो टेंस ग़लति करे छॾींदा आहियूं ठीकु आहे कुझु वर्ब्स रिफ्लेक्सिव हूंदा आहिनि ठीकु आहे या असां वरी पोइ मिसाल तौर ते ग़लति वर जेको वर्ब्स खणी छॾींदा आहियूं का माना मीनिंग असांजी क्लिअर न हूंदी आहे ठीकु आहे हाणे असां अहिड़े अहिड़े क़िस्म जूं जेके मिस्टेक्स थींदियूं आहिनि वर्ब्स में ॾिसंदासीं त हाणे कीअं असां उन्हनि खे आइडेंटीफाए करे असां करेक्ट करे सघूं था ठीकु आहे ॾिसो पहिरियों सेंटेंस आहे ही हैंड हिस कोट हाणे जेको ॾिठो वञे सब्जेक्ट खां पोइ असांजो छा आहे वर्बा ठीकु आहे हिस कोट माना हिन पंहिंजो कोट खे टंगियो ठीकु आहे हाणे ॾिसो हैंग हूंदा आहिनि ॿ वर्ड हूंदा आहिनि ठीकु आहे ॿ वर्ब आहिनि हिकिड़ो हैंग आहे ठीकु आहे हाणे इन जो सैकिंड फार्म इन जो हैंगड आहे हैंगड ऐंड थर्ड फार्म बि इन जो हैंगड आहे हिन पहिरें फस्ट सैकंड थर्ड फार्म जो मतिलबु आहे कंहिं शइ खे टंगणु टंगणु ठीकु आहे या फासी ॾियणु फासी ॾियणु ठीकु आहे फाई ॾियणु ठीकु आहे हाणे ॾिसो जेकॾहिं फासी ॾियणु आहे या टंगण आहे त असां छा चवंदासीं त माना फासी ॾियणु ठीकु आहे हैंग्ड माना फासी ॾियणु ऐं ॿियो आहे हैंग माना टंगण हिन जो मतिलबु टंगन हिन जो फाई फाई ॾियणु ठीकु आहे हिन जो मतिलबु आहे टंगण ठीकु हैंग हंग एंड हंग आण, टंग या लटक लटक ठीक लाम टेक आफड़ूण लटक हाँ जश लटक या अस टंगी से कंग ए हंग हंग एच यू एन जी एच यू एन जी इन, एं हं, एं हं, एं हं, इन ये थर्ड फॉर्म है ठीक है हा फा जो तो फाही जंग हैंग तो हैंग हैंग हाँ अस कोर्ट के फाही तो को डास्े कोर्ट के टंगी दस ही हेंगड इज कोर्ट की जगह हि हंग इज कोर्ट माना हुन पंहिंजो कोर्टु टंगियो हिते मतिलबु आहे टंगणु हैंग जो मतिलबु इहा लटकणु क्लिअर आहे इन हवाले सां ही ॾिसो हीअ हंग सेल्फ ही हंग हिम सेल्फ विद्रोह हंग जेको इस्तेमालु थींदो आहे उहो छाजे लाइ लटकण या टंगण लाइ थींदो आहे त हिते असां माना फाही ॾिनी रसे सां हिन पंहिंजे पाण खे फाही ॾिनी त हिते थींदो हैंग डिम सेल माना हुन पंहिंजे पाण खे फाही ॾिनी रसे सां क्लिअर आहे हाणे ॾिसो ॿियो ही हैज़ कम यस्टरडे ही हैज़ छा आहे प्रेसेंट पफेक्ट आहे माना जेको हाणे ख़तमु थी चुको आहे आयो आहे मुस्तक़बिल हाल में जेको कमु ख़तमु थी चुको आहे पोइ येस्टडे छो हुयोसीं येस्टडे हणूं था त असां हिन में कंवर्ट करे वेंदासीं हेसि खे कटे करे असां लिखंदासीं केम येस्टडे माना हू कल्ह आयो ठीकु आहे वरी मिस्टेक आहे इहा आई एम लिविंग हेयर फार टेन डेज़ आमतौर ते त हीउ जुमिलो सही आहे लेकिन ॾिसो जेकॾहिं फार टेन डेज़ हणूं था फार ऐं सिन्स वारो चकर जॾहिं अची वेंदो आहे न फार जैसे तरह फार एन सेंस लगल आ वो इतनेट कंटीन्यूअस लगल आता तो इतने अस परफेक्ट कंटीन्यूअस हड़ास्े आई हैव बिन लिविंग आई हैव बिन इन कटे आई हैव बिन लिविंग हियर फॉर टेन डेज ठीक है ए फ सेंस में कड़ा फर्क यो अलग अलग में तक बुम फार एंड सेंस जैसे सेंटेंस में लगल हो ना न तो सिंपल प्रेजेंट लग प्रेजेंट परफेक्ट कंटीन्यूअस लगो ठीक है नंबर चो ही वर्क्स आर्ड लेस्ट